लखन सिया रामचंद्र की जय। तो वास्तविकता म देखव, पावन कुंवार के महीना अउ पितर महोत्सव, अउ जेन ला श्राद्ध पक्ष भी कहे जाथे, है ना? तो श्राद्ध जेन शब्द हे, तेन श्रद्धा से ही निकले हे। श्रद्धा होना चाही माता पिता के, अपन पुरखा मन के प्रति। जेकर प्रति श्रद्धा होथे, तेकरे तो याद होथे। अउ आज आप अउ हम सब कंवर परिवार के साथ साथ ओकर पुरखा मन के याद में हमन ए मेर बइठ करके राम कथा के सुंदर श्रवण पान करत हन। तो सज्जनों, सही बात हे, जीव ह जब ए शरीर ला जब त्याग देथे ना, तब वो ह अनंत लोक में जा करके निवास करथे। अउ लेकिन बात यूं हे कि हर जीव ह पितर नइ कहाय, है ना? जइसे ढंग ले ए विश्व म, संसार म मौत ह तीन प्रकार के होथे गा। एक ठन मौत जेन ला स्वाभाविक मौत कहे जाथे, हमर छत्तीसगढ़ी म कहिथे, सियनहा पूरा अपन अवरदा भर जिए हे गा, पूरा अपन टुकना के तोपावत ले सियनहिन ह जिए हे घलो कहिथे, तेन ला कहिथे अवरदा, पूरा जीवन जिए हे। एकाध झन मन ह हदास हो जथे, निराश हो जथे, फांसी अरहत जथे, जाके ट्रेन म कटा जथे, है ना, बस म जाके झपा जथे, तेन ह वो आत्महत्या हे। तो जेन आत्महत्या करथे ना, तेन ह पितर नइ बनय। कहाँ बनथे गा? हाँ, वो भटकती आत्मा हो जथे वह। आदमी भटकत तेन पितर नइ बनय, काबर ओकर पूरा जीवन, जब तक ओकर समय नइ सिराय रही, तब तक ओकर जीवन के मुक्ति होने वाला नइ हे। अउ तीसरा मृत्यु, जेन ला मोक्ष कहे जाथे। अब मोक्ष कइसे मिलथे? जइसे मीराबाई ल मिले हे। मीराबाई हे तेन द्वारका म जा करके भगवान श्री कृष्ण में ही समाहित हो गे। वह मेवाड़ के रहने वाली हे, मेवाड़ के महारानी हे, जेन ह भक्तिन हो गे मीराबाई। भक्ति में अतना मगन हो गे कि जहर के प्याला ला भी पी डारिस तो अमृत हो गे, है ना? भक्ति करते करते द्वारका में जा करके भगवान कृष्ण के भक्ति करिस, त मेवाड़ के महात्मा मन पहुंच गे, "मीराबाई, चल वो हमर गांव लहुट।" काबर? "अरे, जेन दिन ले तैं आय हच वो, तेन दिन ले उहां पानीच नइ गिरत हे, दीन दुकाल पड़ गे हे, अकाल पड़ गे हे भई, चल।" मीराबाई किथे, "मोहन, हे माधव, पूरा जिनगी भर गिंजर डारेंव, तोर भक्ति ल कर डारेंव, अब आखिरी बेरा म फेर वापस लेगत हस महाराज।" जा करके द्वारकाधीश भगवान कृष्ण से वंदना करिस, नमन करिस कि हे प्रभु, अगर तोर आदेश होही त मैं लौट जहूं, नहीं तो तैं जान तोर काम जाने। वास्तविकता में सज्जनों, मीराबाई के भक्ति में इतना प्रेम रिहिस हे, इतना तन्मयता रिहिस हे, इतना लीनता रिहिस कि माता मीराबाई ह स्वतः ही भगवान कृष्ण के शरीर में समा गे। तो एला मोक्ष कहे जाथे। साधु संत महात्मा मन ह अपन जीवन से पहिली जेन समाधि ले लेथे, तौनो ह मोक्ष, तो उनकर मन के पितर नइ मनाय जाय। पितर काकर मनाथे? तो हमर असन मन के, जेन पूरा जीवन जिनगी जी लेथन तेन। तो जतका नौजवान बंधु मन एती ओती घूमत, तेनो मन आके बइठो, काबर एक न एक दिन हमू मन ला पितर बनना हे। काबर लाइन में हमू मन हन गा, है ना? तो पितर, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज सात बार पितर शब्द के प्रयोग राम कथा म करे हे। अउ सात के अक्षर, हाँ, तो सात के कई ठन महत्व हे। सात समुंदर हे, सात महाद्वीप हे, है ना? अउ साते दिन हे, सम्मार, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनि, सात दिन। तबला पेटी म घलो सात स्वर, अउ दिन घलो सात, साते दिन म आना हे, साते दिन म जाना हे, साते सुर म गाना हे, साते सुर म बजाना हे। मड़वा घर म घलो घुमाही त साते भांवर, अउ मुरदौली म घुमाही तभो घलो साते भांवर, कोनो मेर आठ भांवर नइ घुमाय, कहाँ घुमाथे गा? तो भगवान गोस्वामी तुलसीदास जी महाराज ह सात बार पितर शब्द के उपयोग करे। पितर कोन बनथे? पितर जेन अपन पूरा जीवन जी लेथे, तेन ह पितर बनथे। तो सज्जनों, आज हमन उही पितर के सुरता म राम कथा सुने बर जात हन। अउ कोनो सही बात कहे हे गा, जब तक महतारी बाप जिंदा हे, तब तक ओकर तेहा आदर सम्मान कर, अउ अगर वो परम लोक के गामी होगे, त ओकर जाए के बाद भी कुछ धर्म कर, कुछ पुण्य कर, कुछ दान कर, वही उनकर मन के काम आथे, है ना? तो बहुत सुंदर अवसर हे, कंवर परिवार के निमित्त राम कथा के आयोजन आयोजित हे। तो गोस्वामी जी बड़ा सुंदर बात लिखे हे अयोध्या कांड म, है ना? केवट काय करे हे, अपन पितर ल तारे हे गा। हाँ। पितर पार पुनि मुदित गए। ये भगवान राम के कृपा से केवट अपन पितर ला पार करे हे, है ना? अउ हमू मन ला अपन पितर ला पार करना हे। तो सज्जनों, बहुत ही सुंदर अवसर हे। आओ, ऐसे पावन अवसर मा जेन छत्तीसगढ़ के हमन पावन माटी में बैठे हन, वो माटी के सुंदर वंदना के साथ, वो गांव के सुंदर वंदना के बाद राम कथा में आगे चर्चा करबो। तभे कोनो कवि कहे हे, मोर गांव के माटी ह चंदन हे, जेकर महिमा मैं गावत हंव। ननपन मा मारे हव घोंडैया, इही माटी के जस ल गावत हंव। इही माटी के आशीर्वाद पाके, रोज तीन परोसा म खावत हंव। जेन बैरी ह टूहूं बतावय मोला, ओला घेरी बेरी बिजरावत हंव। जेन बैरी ह टूहूं बतावय मोला, ओला घेरी बेरी बिजरावत हंव। तुलसी महारानी वो, जय होवय दाई तोर। तुलसी महारानी वो, जेठौनी एकादशी, होवय बिहाव तुलसी विष्णु जी दूल्हा मिले तोर। करथस तैं अंगना अंजोर। जय होवय दाई तोर। तुलसी महारानी। दया मया के गाँव रे, दया मया के गाँव, दया मया के गाँव रे, दया मया के गाँव, दया मया के गाँव रे, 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 दया मया के गाँव, दया मया के गाँव रे, दया मया के गाँव, ए, दया मया के गाँव रे, दया मया के गाँव रे, दया मया के गाँव रे, दया मया के गाँव रे। ओ, ओ, आ, आ, ओ, ओ, आ, आ। सुरुर पुरवैया, आमा के बगैचा, मन मोहना कस लागे, इहाँ के सब लइका। सुरुर सुरुर पुरवैया, आमा के बगैचा, मन मोहना कस लागे, इहाँ के सब लइका। छोटे बड़े सब किसान, कोनो नइ हे बिरान, कोनो नइ हे बिरान, मोर छत्तीसगढ़ भुइयां। दया मया के गाँव, दया मया के गाँव, दया मया के गाँव, दया मया के गाँव। ओ, ओ, आ, आ, ओ, ओ, आ, आ। तरिया के पानी गंगा जल कस लागे, अमृत कस बोली मा तन मन जुड़ागे। तरिया के पानी गंगा जल कस लागे, अमृत कस बोली मा तन मन जुड़ागे। गाय गरवा मोर मितान, तुहरो ले हमरो हे मान, तुहरो ले हमरो हे मान, मोर छत्तीसगढ़ भुइयां। दया मया के गाँव, दया मया के गाँव, दया मया के गाँव, दया मया के गाँव। ओ, हो, आ, आ, ओ, हो, आ, आ। महर महर महकत हे इहाँ के माटी, खेती खार बारी अउ इही डोंगरी घाटी। महर महर महकत हे इहाँ के माटी, खेती खार बारी अउ इही डोंगरी घाटी। छोटे बड़े सब किसान, तुहरो ले हमरो हे मान, तुहरो ले हमरो हे मान, मोर छत्तीसगढ़ भुइयां। दया मया के गाँव, दया मया के गाँव, दया मया के गाँव, दया मया के गाँव। ए! दया मया के गाँव रे, दया मया के गाँव रे, दया मया के गाँव रे, दया मया के गाँव रे। दया मया के गाँव, दया मया, दया मया। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।